कटोरी खाए। हाँ। 8, 9, 10 तहान बस। अच्छा। 10 के बाद लोग लइका आने वाला नहीं है। हाँ, वो। अउ वो वरदानी पुत्र हे, तेकर सेती 12 महीना के मिले हे गा। अच्छा। 9 महीना कइसे नहीं अइसे कही त 10 के छाय महीना आय सकत। हाँ, वो। त 10 महीना पूरिस, 11 महीना। हाँ। अउ 11 महीना पूर गे। हाँ। 12 महीना। अच्छा। 12 महीना पूर गे ना के। हाँ। अउ गढ़ उज्जैन नगर में। हाँ। बड़ सुंदर अकन बाल गोपाल के किलकारी गूंजत हे गा। अच्छा। बोल दे बाल गोपाल की जय हो। चुप, चुप। चुप ना जी, बने चॉकलेट ला धरा हे, अउ काला धरा डरी। आइसक्रीम ला मांगत, दे दे लइका ला। आइसक्रीम ला मांगत हे। काका, हाँ? वो मन नहीं रोवत हे गा। अरे? राजा भरथरी महाराज रोवत हे। अच्छा। 14 बन में राजा दशरथ चार बेटा ल पाइस। हाँ वो। वइसने रानी रूपदई, हाँ। हाँ। चौथा बन में। हाँ। एक झन बाल गोपाल ल पाए हे गा। अच्छा। अब लइका एक झन रहय चाहे चार झन रहय। हाँ वो। फेर महतारी प्रेम सबो झन ला बरोबर करथे। हाँ वो। महतारी अउ बाप ह प्रेम के बंटवारा नहीं करे। हाँ। प्रेम के बंटवारा, हाँ, लइका मन करथे। हाँ वो। रानी रूपदई कथे, महाराज, हाँ। ये जीवन में नारी के जीवन अतका आसान नहीं है। हाँ। काबर कि, हाँ। जब तक ये नारी के संतान नहीं आही, हाँ। तब तक ओला बैरी दुश्मन हा, हाँ, बोल बोल के ताना मार डरही। हाँ। बिहाव के 10 साल होगे, 15 साल होगे, फेर एको झन लोग लइका नहीं आए। हाँ। त कोई महतारी शौक नहीं लागत कि हमर घर लोग लइका झन आए। हाँ। भगवान आज नहीं ते काली सबके सुनही। हाँ। ओकरे सेती कथे, हाँ। भगवान के घर में देर हे लेकिन अंधेर नहीं है। नहीं है। तेकर सेती शायद सब झन भगवान ला गोहराथे। हाँ। नहीं त अगर समझे जाए तो सब भगवान ला पत्थर के मूरत समझ सकथो। हाँ। लेकिन ओमे साक्षात भगवान बसथे। हाँ। त सब झन भगवान ला गोहराथे। हाँ। अब चौथापन में लोग लइका पाए तेकर खुशी कतका रही गा। हाँ। है ना? हाँ। अब एकर उदाहरण हे, चौथापन में राजा दशरथ पाए रहिस गा। हाँ। रानी रूपदई कथे, महाराज, हाँ। ये दुनिया में नारी के तीन जन्म होथे। हाँ। पहला जन्म में, हाँ। जब काकरो घर बेटी के रूप में जन्म धरना। हाँ। दूसरिया जन्म में, हाँ। जब ससुराल जाके काकरो बहू के रूप में आना। हाँ। अउ तीसरिया जन्म में, हाँ। जब कोई संतान ला जन्म दे के, हाँ। महतारी सुख के प्राप्ति होना। हाँ। ये तीनों सौभाग्य अगर आप मन ला मिल लेही, हाँ। त आप मन ये दुनिया के सबसे बड़े भागमानिया। हाँ। रानी रूपदई कथे, महाराज, हाँ। ते जा, हाँ। 56 गढ़वासी ला नेवता भेजवा, हाँ। हमर लइका के सोहर मंगल लगाबो किहिस गा। अच्छा। नानचुन लइका के आए ले पूरा सगा सोदर मन इकट्ठा होथे। हाँ। दुख अइसे चीज हे, सुख अइसे चीज हे, हाँ। जे दो टूटे परिवार ला जोड़े के प्रयास करथे। हाँ। तेकर बर 56 गढ़ के सगा सोदर मन ला बलाथे। अच्छा। त कइसे आवत हे रानी? कइसे आवत हे? एक चिट्ठी लिखे का बुला, ये देखा बुला को, दूजे चिट्ठी लिखे लागत हे। एक चिट्ठी लिखे का बुला, ये देखा बुला को, दूजे चिट्ठी लिखे लागत हे। तीजे चिट्ठी लावो, तीजे चिट्ठी लावो। काय जी? 56 गढ़वासी ला नेवता भेजे हे गा। अच्छा। पहला चिट्ठी काबुल मा। दूसरिया चिट्ठी जफर खान ला। तीसरिया चिट्ठी अनपन्ना ला। अउ चौथा चिट्ठी पृथ्वी राजा ला। अतक झन सगा सोदर ला बलाए हे। हाँ हो। लेकिन अब्बड़ झन सगा सोदर वाले रबे ते कहा झन भुला जबे। अच्छा। कथे महाराज, हाँ। एको झन सगा सोदर ला मत भुलाबे। हाँ हो। काबर कि हाँ। सगा ला नेवता नहीं पहुँचिस ना, हाँ हो। ये बहुत बड़े अपमान के बात हे। अच्छा। काबर हमर छत्तीसगढ़ में कथे, हाँ। आदर के सगा भात खाए, बिना आदर के सगा लात खाए। लात खाए बर थोड़ ना जइबो। हाँ हो। तेकर बर नेवता भेज। अच्छा। कथे महाराज, हाँ। वइसे तो आप सब झन ला बलाओ, हाँ। लेकिन एक झन ला बलाए बर भुला गे। अच्छा। कथे अभी 1000 झन में एक झन कोन छूट गे वो? हाँ हो। कथे महाराज, हाँ। हमर नवजात शिशु के नाम ला देव में धराबो गा? नहीं। एकर बर तो महाराज बलाय लागही। हाँ ओ। काबर? हाँ। बिना पंडित के बिहाव में साखोचार ला नहीं पड़े। हाँ ओ। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। कन्या को लाइए, अब भूसी दक्षिणा 1000 मेरे जेब में डालिए। सौभाग्यवती भव कन्या। हाँ? एकर तोर बिहाव होथे, मोर बिहाव होथे। अइसने कथे कहत हों। अच्छा, अइसे कथे? हाँ। हाँ। त बिना पंडित के साखोचार नहीं पड़े। हाँ ओ। त बिना पंडित के नाम ला कहाँ धरही गा? अच्छा। तेकर बर कोन ला बलाथे? कोन ला? काशी के पंडित ला नेवता भेजत हे गा। अच्छा। वो कथे, काशी के पंडित मोर बेटा के नाम ला धरही। हाँ ओ। हाँ, मॉनिटर में कम हो गे भैया आवाज हा गा भैया। हाँ। अलगे दुनिया मस्त हे। अभी तक नहीं सुने, अब का करबा। हाँ, त पूरा 56 गढ़वासी के साथ साथ हाँ। काशी के पंडित ला घलो नेवता भेजे हे गा। अच्छा। अउ कइसे आवत हे? कइसे आवत हे? काशी ले पंडित बलाए हे, बलाए हे ना, बलाए हे ना, बलाए पहुंच गे गा। अच्छा। त गढ़ उज्जैन नगर में पहुंचे के बाद हाँ। रानी रूपदेही रहते हाँ। बड़ सुंदर अकन अतिथि के आदर सत्कार ला करत हे गा। अच्छा। काबर कथे अतिथि देवो भव। भव। है ना? हाँ। सब अतिथि के मान सम्मान मंच के माध्यम से हो चाहे कहीं हो, हाँ। लेकिन अतिथि मन के मान सम्मान जरूरी आय गा। अच्छा। त अतिथि मन के छोड़, हाँ। घर में सगा सोदर रही तेकरो मान सम्मान ला किए जाथे। हो। कस वो दीदी हो? हाँ। कुआं के पानी कुआंसी लागथे। हाँ। त मोरा वाले दीदी मन ला बड़ जमासी लागत हे। अच्छा। अभी गोठियाओ, अभी सबके नींद खुलने वाला है। हाँ। अच्छा, त ये बताओ, आप मन के घर सगा सोदर आथे, त आप मन सगा सबले पहिली काय देथो? बखानथे, हमन गरीबी परिस्थिति में मरत हन, ये साल धान पान अच्छा नहीं होए, सरोना सर गे, महामाया मर गे, अउ कावेरी कावेरी हो गे। त ये मन ह हमर घर मड़ई आबो, घूमे ल आबो, फ्री में भोजे ल आवत कहिके बखानथे। ते अपन घर के ल बतात हस। का देथो जी? पानी देथन। अच्छा। लोटा म देथो नहीं? अच्छा। त हमर छत्तीसगढ़ में हाँ। सबो नारी मन के परंपरा के साथ हाँ। सबो नारी के एक मर्यादा हे। अच्छा। जे दिन ले ओकर बिहाव हो जाही, हाँ। त सब नारी मन के मर्यादा हाँ। मुड़ी ढकई हरे गा। या, त कस ओ भजनही? हैं? अतिक जाले तोर मर्यादा घूमे ल गे रिहिस का वो? अभिन घूम के आवत तेकर सेती मुड़ी ल अभिन ढाकत हस ना वो? अच्छा। हाँ। कस गा? हाँ। मैं मंच में आए हूँ, हाँ। त तोर दिमाग दिल्ली बॉम्बे गे रिहिस का? नहीं। त मैं मंच में आऊँ त मुड़ी ढाक के आऊँ नहीं आऊँ? हाँ। आऊँ ना? हाँ। वो काकरो घर के बहू रिहिस हे। अच्छा। एकर भजनहीन खड़े हे। अच्छा। अभी मुड़ी ढाके हूँ। हाँ। ते मोर जेठ हस कहिके ढाके हूँ। या। अइसे गोठियात हे। आयोजक करता भैया मोर छोटे बहिनी समझ के बलाए हे। हाँ हो। ना कि मैं तोर जेठ हों ते मोर बहू हस कहिके बलाए हे। अच्छा। त ओ हिसाब से हाँ। त मोरा मोर मइके लागे। अच्छा। अउ ये मुड़ी ढाके ते मन हवो? अपन ससुराल में। वाह, त मोला भी मुड़ी ढाकना चाहिए। काबर कि मैं पहली बताहूँ, ये तमोरा गांव में ह लमसेना हो, त ये गांव मन मोर लमसेना राखे हे, त ये गांव मोर ससुराल होइस, त मोला भी मुड़ी ढाकना चाहिए ना। दूरदर्शन आकाशवाणी में आप लोग देखेंगे मोना सेन की विशेष प्रस्तुति। तो चले आइए और आनंद लीजिए मोना सेन। जोरदार तालियों से स्वागत करेंगे मोना सेन। करण खाए ना, बिजी हे शूटिंग में अभी। अच्छा। हाँ। तेकरे सेती तोर असन ला मोर कर भेज दे हे का? हाँ। करण खान, मोना सेन का। हाँ। है नहीं? हाँ। ये सबो नारी मन के मर्यादा। हाँ। अउ बड़ सुंदर अकन अतिथि मन के आदर सत्कार। हाँ। एक लोटा पानी देख टप ले परथे पाँव। अच्छा। ये सबो घर के मर्यादा, ओकर परंपरा हे। अच्छा, ये टप ले पानी देवई अउ टप ले पाँव परई, तो नारी मन के परंपरा हे, मर्यादा हे। हाँ। तब असने हमर पुरुष मन के घलो परंपरा हे जी। अच्छा, तुंहरो मन के हे ना? हाँ, अब जैसे कोनो सगा आथे, तेला तुमन पानी देथो, हाँ। टप ले पाँव परथो, हाँ। ये नारी मन के परंपरा हे। हाँ। तान उही सगा ला ना, हाँ। हमन कथन, चलो सगा घर डहन बैठू कहिके जी। अउ घर डहन लेके मस्त सोफा कुर्सी में बैठारथन जी। अच्छा। अउ सोफा कुर्सी में बैठारे के बाद हाँ। चाय पियाथन जी। अउ चाय पिया के बाद चल तो सगा गली डहन ले आबो कहि कथन जी। अउ गली डहन लेके तुमन जैसे लोटा में पानी देथो ना, वैसे हमन डिस्पोजल में पानी देथन। ये हरे हमर मन के परंपरा, मर्यादा। अच्छा। हाँ। अब भैया, हाँ। तोर मर्यादा भी हे गा? आपसी बात ला तुमन बता दीजिए। तो मैं कैसे बताहूँ? तुम्हार सामाजिक बात हे, हमर आपसी बात हे। अच्छा। हाँ। आपसी मैटर हे। हाँ। तो एकर काबर गोठिया हे? अच्छा। हाँ। तो सब मन के परंपरा होथे। हाँ। सगा मन के मान सम्मान जरूरी हे भैया। हाँ। पहिली के सगा मन हा भारी मान सम्मान ओकर करना ठीक रहिस हे। हाँ। लेकिन अभी के सगा मन ला भले दू पतरी भात मत दे। हाँ। रात कन फेर व्यवस्था करवा दे, भारी मान सम्मान करी जी। तो तुम्हार परंपरा? हाँ। That's great. Yes. Amazing. I know. Unique. You don't know. निपोर ला यूनिक। मोर बस चले तुम्हार परंपरा में धनिया बो डारों गा। या, ते पटेलिन हरस नहीं? नहीं, मरारिन नहीं। मरारिन हरस नहीं? हाँ। त धनिया भस ला काबर बोथस ओ? मिर्चा टमाटर ला घलो बो दे। गर्मी में बासी सन में चटनी चाट के खाबे, भारी मजा आथे कथे। एकदम खबड़ा टाइप के हस का? नहीं जी, छुट्टा वो। छोटे मोटे नाम से संबोधित मत करे कर। नी सकों डोकरा मैं। काला सकबे डोकरी। मोर तो मुंह चार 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 करत हे। डोकरी। हैं? ओ कथवा। मैं अउ पूछूं कथों गा। अच्छा। हमर नारी मन के परंपरा तो बरसों से चले आत हे। हाँ। लेकिन इकर मन के, तुहर मन के परंपरा हर अभी नवीन ज्यादा चलन में आए। हाँ। त भैया हो, ये नशा पानी बहुत बेकार चीज हे भैया, नशा पानी छोड़ो, जिंदगी से नाता जोड़ो। हाँ। काबर काकरो घर के बहू, काकरो घर के बेटी, हाँ। काकरो घर के महतारी खुश नहीं हे कि ओकर बेटा या ओकर पति या ओकर बाप, हाँ। नशा करके घर में आए। हाँ। सब जन चाहथे कि घर में सुख शांति बने रहे, हाँ। काबर कि नशा नहीं करे तब तक बने रही। हाँ। लेकिन जहाँ नशा के सेवन करही ना, हाँ। तो कतको बड़े गलत काम ला अंजाम दिए जा सकथे। हाँ। तेकर सेती भैया, हाँ। नशा पानी से दूरिहा रहो गा। हाँ। वो कथे ना, हाँ। जैसन जैसन घर दुआर हो, तैसन तैसन खइपा। खइपा। अउ जैसन जैसन दाई ददा, तैसन तैसन लइका। लइका। संस्कार देना हे त बचपन से संस्कार ला लइका ल देव। हाँ। अउ तुमन ला पियत खात देखही त लइका ऊपर का असर पड़ही वो। हाँ। तेकर सेती पियई खवई छोड़ो भैया। हाँ। अउ आप श्रोता समाज के बीच में नशा के बात करत हों। हाँ। अगर आप मन ला बुरा लगत होही, हाँ। त मैं हाथ जोड़ के, हाँ। माफी मांगने वाला नहीं हूँ। हाँ। काबर सब परेशान हे जी। हाँ। है ना? हाँ। त उमन परेशान हो नहीं हो सोले से। फिलहाल एमन गर्मी से परेशान हे। अच्छा। हमन ला तो ऊपर वाला हवा देथे, हमन ला देथे नहीं देथे, नहीं जाने। सब चाहथो नशा पानी बंद होय कि जी? होना चाहिए बंद। 1000 झोंकना बंद कर दो। अब काकरो मुंह ले हाव नहीं निकले। हाव के जी। काबर 1000 नहीं दे दे तब हमर जिंदगी साय साय चलत रहिस। हाँ। दे दे तो बिगड़ नहीं जाए। हाँ। 1000 हा बंद होही त वहू बंद होही कही ना, त चुपचाप बंद कर दे कथे। अच्छा। कम से कम हमर बेटी महतारी मन तो खुशी से जीवन यापन करही गा। हो। टेंशन दूर होथे कथे गा। हाँ। एक काम करबे रागी। हाँ। काली दोनों झन बर लाबे, काली मारबो हमन। कौन से ब्रांड के? बने वाला लाबे कथे। अच्छा। काला कहत हूँ? काला कहत हूँ? ठंडा वंडा लाबे। वाह, कहत हूँ। हम तो पीबे खाबे नहीं करन वो। हाँ? हाँ। ते पीतेस खाते त एक ओकर नाम भी लेबे त मोला गलत लागथे। अच्छा, हमन नहीं पिए ना ते मोला बेकार लागथे। बेकार लागथे। सब बात बेकार लागथे। लागथे गा। त 56 गढ़ के सगा सोदर के साथ कांसी के पंडित आहे। हाँ। अउ राजा के नाम ला बड़ सुंदर अकन धरावत हे गा। अच्छा। कथे रानी, हाँ। तोर बेटा के नाम के पहला अक्षर हे भ। भ। सब झन मनन चिंतन करिस कि लइका के का नाम रखा जाए। वाह, वो साधारण बात हे ना वो। भा से निकले त भकलू राम नहीं, भदर्रा राम रख दे भाई। एमे का ज्यादा सोचे के बात हे? ते शनिवार के जनम धरे हस। हाँ। ओ हिसाब से तोर नाम शनिचरहा रहना चाहिए। मोला शनिचरहा मत रखो, एक काम करो, सीधा शनि देव रख दो। जय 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 शनि देव, जय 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 शनि देव। शनिवार के आहू, मोर ऊपर तेल चघाहू, काला कपड़ा में नरियर बांधहू, अउ मोला करिया पोत दुहू, त तोर हर मनोकामना पूर्ण होही। तथास्तु। जेकर जेकर ऊपर फोकसिंग पड़त होही, मोर आशीर्वाद बनत होही। हाँ, एमा तो तोरे आशीर्वाद ल ले बर एकर आहे। तोर कान शैतान के, नाम भगवान के नहीं रख सको। अइसे का? अउ शनि देव नहीं जमत, एक काम करो, सीधा सन्नी देवर रख दो जी। ओकर 2.5 किलो के रिहिस, कम से कम हमर एक पाव तो होही जी। आधा पाव घलो नहीं लागत। अब ते ज्यादा जानबे ना। मैं मरारी हूँ ना, तो कैसे नहीं जानबे? ते पटेलिन हरस। हाँ। त नाम के पहली अक्षर हे भा। भा। सब झन मनन चिंतन करिस। हाँ। अउ लइका के नाम रखिस का? का? राजा भरथरी महाराज रखिस हे गा। जय हो। बोल दे राजा भरथरी महाराज की जय हो। नाम ल बड़ सुंदर अकन धरा डरिस राजा भरथरी महाराज। हाँ। लेकिन काशी के पंडित मन में व्यक्त करत हे एक ठक बात। अच्छा। कथे रानी, हाँ। तोर बेटा ह तो 12 महीना में जनम धरे, हाँ। लेकिन तोर बेटा के करम में कुछ अइसे चीज लिखा हे, हाँ। जे शायद ही एक महतारी ल मंजूर हो सकथे। अच्छा। कथे महाराज, हाँ। ये कइसन गोठियाथो आप? हाँ। अभी तो मोर लइका के नामकरण ल करे हो। हाँ। त एकर का चीज अइसे लिखा हे जेला आप मन असमंजस जनक बात कहत हो? अच्छा। वो कथे रानी, हाँ। तोर बेटा तो तोर कर आहे। हाँ। लेकिन हाँ। तोर बेटा तोर कर ज्यादा दिन भर नहीं आए। अच्छा। तोर बेटा जइसे 12 महीना में जनम धरे ना, हाँ। वइसने हाँ। तोर बेटा जइसे ही 12 साल के होही, हाँ। तन ये पूरा दुनिया के हाँ। मोह माया ला त्याग के योगी हो जाही, ठीक है? अच्छा। रानी रूपदेही कथे महाराज, हाँ। अतक बड़े अनित के बात आप मन झन बोलो। हाँ। जे लइका ला पाए बर हाँ। मैं हजार मंदिर मस्जिद के देवाला में माथा टेके हों गा। हाँ। अउ ते कथस कि तोर लइका हा हाँ। 12 साल के बाद योगी हो जाही। अच्छा। अइसन मत बोलो महाराज। हाँ। मोर बेटा के नाम हाँ। अउ मोर बेटा के करम ला हाँ। अगर अइसने होना हे, हाँ। त मोर बेटा करम ला ते आजे बदल दे। अच्छा। लेकिन काशी के पंडित कथे असंभव हे रानी। हाँ। जेन ये दुनिया में आए, हाँ। तेन एक दिन हाँ। ये दुनिया ला छोड़ के जाए बर लागही। अच्छा। ये हमर जीवन के कड़वा सत्य हे। हाँ। वो कथे ना, हाँ। द्रोणा जइसे गुरु चले गे, अउ कर्ण जइसे दानी। दानी। अउ बाली जइसे वीर चले गे, रावण कस अभिमानी। अभिमानी। ये माटी के शरीर ला एक दिन माटी में मिल जाना हे। हाँ। फेर जनम देवइया महतारी ला कोन समझाही गा? हाँ। जेन अपन लइका ला हाँ। 9 महीना ले कोख म रखथे। रखथे। अउ कतको जोखिम ला सहिथे। सहिथे जी। अउ नवा जनम देथे त कोनो दाई ओला कहिथे। कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। छाप ला। अउ सुख मा दुख मा कभू तुमन झन भूलो माँ बाप ला। लेकिन ये कलयुग गिरा के हाँ। जियत में दाई ददा के सेवा तो नहीं होही। हाँ। लेकिन मरे में कौआ ला ददा बना पीतर भात ला खवाथे। हाँ। उही तो। हाँ। अभी खेत खार के बंटवारा कम, हाँ। दाई ददा के बंटवारा ज्यादा होए बर लागे गा। हाँ। चार झन बेटा ल एक महतारी बाप पाल सकथे। हाँ। लेकिन वो दोनों झन ला चार झन बेटा घलोक नहीं पाल सके। हाँ। ये हमर मन के दुर्भाग्य के बात हे। हाँ। कथे महाराज, हाँ। जइसे ये दुनिया में लाए बर मोर संतान ला, हाँ। मैं हजार मंदिर में माथा टेके हों ना, हाँ। तइसने मोर बेटा के करम ला बदले बर, हाँ। जिहाँ जाए बर लागही, तिहाँ जाहूँ कइसे। अच्छा। कथे रानी, हाँ। तिरिया हठ से ये दुनिया में कोई नहीं बाँचे हे वो। हाँ। वइसने ते हठ करके बइठे हस। हाँ। त कोन तोर बेटा के नाम ला बदलही, तेकर कर जा। हाँ। तोर बेटा के नाम ला बदलवा के आ जा। अच्छा। रानी रूपदेही रहतेन, हाँ। भोले बाबा के दरबार में हाँ। अर्जी गोहार लगावत हे गा। लगावत हे। वो कथे, हाँ। भोले बाबा सब समस्या के समाधान ला करथे। हाँ। त मोरो बेटा के करम ला बदल दिही कइसे। अच्छा। एकर बर भोले बाबा के दरबार में गे हे गा। हाँ। त सब झन भोले बाबा मनाथो जी? हैं? मनाथो? अच्छा, मोर संग कहू तो। श्री शिवाय, श्री शिवाय, एक लोटा जल। समस्या हल होवत हे? तुंहर डहर बाबा होवत हे, नहीं होवत हे? हाँ? एक लोटा जल नहीं होथे, अच्छा। हाँ। ए मन ला पाए बर तो भोले बाबा कर गे रहे सब झन। हाँ। है ना? हाँ। तो एकर समस्या के समाधान वही दिन ले होगे कहाथे। हाँ। एक लोटा जल अउ सारी समस्या हल। हाँ। लेकिन जेकर मन में छल हे तेकर काम कभू नहीं होय सफल। हाँ। मन ला रखना हे चंगा, तब कठौती मिलही गंगा। हाँ। तब भोले बाबा में हाँ। सब ला विश्वास रखना हे। हाँ। अंधविश्वास नहीं रखना हे। हाँ। नहीं कई झन मन कइसे कथे? हाँ। ए भोले बाबा, हाँ। रोज के एक लोटा जल ला चढ़ाथन, हाँ। त एक काम करबे, हाँ। हमर घर ला ते टाइल्स वाला बनवा देबे। हाँ। भोले बाबा गिट्टी सीमेंट लेके दुहू, वो बनवाही कथे। हाँ। मसाला ल मेल के मिस्त्री कर लेगी का? वो काम अंधविश्वास हे। हाँ। मेहनत हमन करबो, हाँ। त हमर घर टाइल्स वाला नहीं, पांच मंजिल घलोक बनी। हाँ। अब पढ़इया मन का कथे? हाँ। ए भोले बाबा, हाँ। रोज के एक लोटा जल ला चढ़ाथन, अच्छा। त हमन ला 10वीं में हाँ। अउ 12वीं में हाँ। पहला नंबर से पास कर देबे कथे गा। अच्छा। भोले बाबा ला मोंटेक्स पेन दू, लिख के दिही तुंहर पेपर ला। सेलो पेन घलो काम नहीं करे वो। नहीं चले ना? हाँ। अउ हमर जतका एती बइठे महतारी मन हा, हाँ। ते मन अपन जीवन साथी ला पाए बर हाँ। सावन सोमवारी के उपास रहिस होही। हाँ हो। है ना जी? हाँ। इहाँ के मन तो सब इधर उधर गोठियात, मोला एक समझ नहीं आत गऊ। हाँ। कइसे हो? ये लाइव प्रसारण हो भैया, चैनल के नाम बताबे। अउ हमर डाहन ला कम फोकस करबे, इकरे डाहन ला करबे। हाँ। अउ मन ला पता चले कि हमन जम्हात रहेन ते गोठियात रहेन, अइसे कहिके। हाँ। सबो झन पतिव्रता नारी मन हा, हाँ। अपन घर वाला ल पाए बर। हाँ। हे भोले बाबा, मुझको ऐसा दो वरदान, हाँ। मिले एक पति धनवान। हाँ। भोले बाबा, हाँ। मोला तोरे जसन देबे घर वाला। अच्छा। भोले बाबा, तू मोला तथास्तु कहि दे। हाँ। पहिली भोले बाबा हा गांजा वाले, हाँ। अभी भोले बाबा शोले वाले। हाँ। पहिली भोले बाबा मरघट रखे राख ल चुपरे। हाँ। अभी मन शोले सेंट माता की लक्स साबुन चुपर। अच्छा। अतकी च अंतर हे। हाँ। मैं बोले बाबा 90% तोर असन देबे। हाँ। लेकिन एक ठन ला बड़ छोड़ देबे, अइसे कहे रहेंव ना। अच्छा। नशा वाले मत देबे, क्यों त बिना पिए खवैया मिलिस दादा। हाँ। हाँ। त चल भोले बाबा ल मनाबो। हाँ। अउ का कथे गा? का कथे? भोला ला कइसे मैं मनावं रे, भोला नहीं माने। हरि ला कइसे मैं मनावं रे, भोला नहीं माने। अउ का कहाथे रागी? का कहाथे? भोला ला कइसे मैं मनावं रे, मोर भोला। भोला ला कइसे मैं मनावं रे, मोर भोला। हरि ला कइसे मैं मनावं रे, मोर भोला नहीं माने। भोला नहीं माने, भोला नहीं माने। भोला नहीं माने, मोर भोला नहीं माने। भोला नहीं माने, मोर भोला नहीं माने। भोला नहीं माने, मोर भोला नहीं माने। शिव जी ला, शंकर ला, भोला ला कइसे मैं मनावं रे, मोर भोला नहीं माने। भोला ला कइसे मैं मनावं रे, मोर भोला नहीं माने। हरि ला कइसे मैं मनावं रे, मोर भोला नहीं माने। हरि ला कइसे मैं मनावं रे, मोर भोला नहीं माने। जय हो भोले। ये रही। काय जी? भोले बाबा, हाँ। हाँ। कोन से महीना मानथे जी? हैं? सावन में? आषाढ़ में घलोक मानथे भोले बाबा। हाँ। काबर कि ना, हाँ। भोले बाबा के प्रिय महीना सावन। हाँ। तभे सावन में सब झन शिव भक्ति ज्यादा मानथे। हाँ। त सावन के महीना भोले बाबा मानत हे। अच्छा। का कहत हे गा? का कहत हे? सावन मा शिव जी ला मनाबो। बोकरा ला खाबो। तोर कर इही कर लानो का खाए बर? पहले भोले बाबा ल तो मना ले गा। अच्छा। तब खाबे। आओ। राम नाम में आसी भोजन में तैयार। हाँ। भोले बाबा ल मनाथे। आओ। अउ काला चढ़ाथे? काला चढ़ाथे? बीड़ी के पतिया ला चढ़ाबो, बीड़ी के पतिया ला चढ़ाबो। अउ का कथे गा? का कथे? सावन मा शिव जी ला मनाबो। सावन मा शिव जी ला काय जी? भोले बाबा बड़ सुंदर अकन सावन के महीना मान गे। हाँ हो। त भोले बाबा आवत हे। हाँ। कामे आथे भोले बाबा जी? हैं? भैंसी में। तुहर डार आत होही। अरे। इकर डार ओमे नहीं आए। हाँ। कामे आथे? बइला म आथे। अच्छा। हाँ, त भजन में आप जम्मो झन ला जुड़ना हे। हाँ हो। आधा ल भजनइन गाही, आधा आप श्रोता समाज ला गाना हे। अच्छा। बांट के खाए से मया बाढ़थे। हाँ हो। त बांट के गाना गाए से घलोक मया बाढ़त होही। हाँ हो। है ना? हाँ। त आधा ल मैं गाहूँ, आधा ल आप मन ला गाना हे, ठीक है? अच्छा। अउ कहना हे का? का कहना हे? मोर महादेव। आवत हे? अच्छा। मोर भोले बाबा। एती आवत हे, ओती भैया। अच्छा, एती मन ठेका वाले, ओती मन रोजी वाले। हाँ। अइसे लागत हे। हाँ। अब बीच में ते मन काला वाले हरो का? हाँ। सबो झन लोग बलाना हे भाई। हाँ। तो कहना हे का? का कहना हे? मोर महादेव, मोर भोले बाबा, मोर महादेव, मोर भोले बाबा। जय हो। मोर महादेव। मोर भोले बाबा। मोर महादेव। मोर भोले बाबा। मोर महादेव। मोर भोले बाबा। भोले बाबा मान गे। हाओ। नंदी बइला म सवार होके आगे। हाओ। रानी रूपदही अपन जम्मो समस्या ल बताथे। हाँ। कि हे कथे, हे भोले बाबा, हाओ। ते तो करुणा निदान हस गा। हाओ। सबो समस्या के समाधान आपके पास में हे। हाओ। त एक काम कर भोले बाबा, हाँ। मोर बेटा के नाम, हाँ। अउ मोर बेटा के करम ल बदल दे किहिस गा। अच्छा। भोले बाबा कथे, रानी, हाओ। एकर छोड़ कहीं वरदान ला ते मोल मांगतेस ते मैं तोल दे देतेंव। अच्छा। लेकिन काकरो नाम अउ काकरो करम ला ये दुनिया में कोनो नहीं बदल सके। हाओ। वो कथे ना, हाँ। आया है सो जाएगा। राजा रंक फकीर। कोई चढ़े हाथी घोड़ा, अब कोई चढ़े कोई बंधे जंजीर। है ना? हाँ। ये दुनिया में सब ला एक दिन जाना है। हाँ। जीवन है तेकर मरण निश्चित है। हाँ। लेकिन मोह माया के के बंदरा में हाँ। हर इंसान मन फंस गे गा। हाँ, ओ। तभे काकरो जाए के बाद हाँ। कई झन मन हा प्रेम में अतका बावरी घलो हो जाथे गा। हाँ, ओ। काकरो जाए से हाँ। बउरा जाथे, जग बैरी हो जाथे। हाँ। तब भोले बाबा कि तोर बेटा के नाम नहीं बदले रानी। हाँ, ओ। ते जा, हाँ। अउ तोर लइका के बड़ सुंदर अकन सोहर मंगल ला ते गा ले। अच्छा। 56 गढ़ के सगा सोदर मन आवत होही, हाँ। जेमन तोर लइका ला झुलाए के रद्दा देखत हो। हाँ। त जा, तोर लइका ल बने सोहर मंगल ला गा के नचवाबे कहिस। अच्छा। उदास मन लेके रानी रूपदेही गढ़ उज्जैन नगर में पहुंचे। हाँ। गढ़ उज्जैन नगर में पहुंचे ते का खुशी उमंग के लहर छाए हे। हाँ। अउ राजा भरथरी महाराज ला झुलाए के बेरा आहे। अच्छा। 56 गढ़ के सगा सोदर मन ला बलाए हे। हाँ। त पहिली के जमाना के मन हा, अभी के जमाना के मन आथे ना। हाँ। बस में आथे, हाँ। ट्रैक्टर में आथे, हाँ। टेम्पो गाड़ी में आथे, हाँ। सोमो में आथे। हाँ। लेकिन पहिली के मन हा, हाँ। घोड़ा वाले मा, घोड़ा में, हाथी वाले मा, हाथी में, पैदल वाले मा, पैदल में, अउ रेंगइया मन, हाँ। रेंगत आवत हे गा। या, का समझ नहीं? घोड़ा वाले मन घोड़ा में, हाँ। हाथी वाले मन हाथी में, हाँ। पैदल वाले मन पैदल में। हाँ। ये रेंगत अउ काय वो? वो मन दोनों झन के मुड़ी में चघ के आही। नहीं, ये पैदल अउ रेंगत में का अंतर हे कथों वो? अच्छा, अंतर? हाँ। ये मन मामा फूफू भाई बहिन हे गा। अच्छा। अगा, पैदल हा हाँ। हिंदी शब्द हे। अउ रेंगई हा हमर छत्तीसगढ़ी शब्द हे। अच्छा। ओकरे सेती कथे गा। हाँ। वहाँ देख ना, सुन ना, एक कन आवाज ला सुन। लेट से आवत हे, जगह मांगत हे का? कहाँ जगह दे डारही बिचारी मन हा? अपन मन लेट से आवत हे, अच्छा खा पी के। अब बिचारी मन लांघन भूखन मन बइठे हे, ते मन हा। तुंहरो मन बर जगह बनत हे, सब्र रखो, तान बइठो। हाँ। हाँ। उसे नहीं कहा चुका। हाँ। हाँ। त मैं एक झन कहूँ कहा जो, लेकिन कोन जाने मन गोठियाइस नहीं गोठियाइस लागत हे। हे। हमर छत्तीसगढ़ी गुरतुर बोली भाखा के सेती हाँ। हमर छत्तीसगढ़ ला का कथे? का कथे? बढ़िया कथे गा। हाँ। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। हावे, हावे। हाँ। कई बेर कोई दान धियान रहे, लेकिन आपसे गोठियाथों त आपके धियान हमर डहर रथे। हाँ। त बढ़िया सुंदर अकन राजा भरथरी महाराज ला झुलाए बर आए। हाँ। ओकर फूफू मन बने काजर लांजे हे। हाँ। अउ राजा भरथरी महाराज ला झुलावत हे गा। अच्छा। त झुलाबो? हाँ। चल झुलाथन। हाँ। अउ का कथे गा? का कथे? जुग जुग जिए तोर ललना, हे बहिनी जुग जुग जिए तोर ललना, हे बहिनी जुग जुग जिए तोर ललना। जुग जिए तोर ललना, हे बहिनी जुग जुग जिए तोर ललना, हे बहिनी जुग जुग जिए तोर ललना। 56 गढ़ के सगा सोदर आए अउ राजा भरथरी महाराज ला झुलात हे गा। झुलाए के बाद काशी के पंडित मन में करथे एक ठक विचार, कथे कि राजा भरथरी तो 12 साल के बाद योगी होही। हाँ। त क्यों ना एक काम किया जाए, हाँ। राजा भरथरी के बिहाव ला, हाँ। ननपन में कर दिया जाए, कहत हे। हाँ। मात्र आधा घंटा लेना है, मेकअप नहीं हुआ है। हाँ। हाँ। हाँ, ये लो, सब लोग बताए बर कोन ना दे। हमर मन में दे। हाँ, हाँ। त कथे, हाँ। तोर बेटा के बिहाव ला ननपन में कर दिया जाए। हाँ। अभी सोचे के बात हो सकथे। हाँ। लेकिन पहिली के जमाना में हाँ। सब झन के बिहाव हा हाँ। नान नान में होय। हाँ हो। एकर ला पूछ ले बबा मन ला। हाँ। जतका मन के मेछा पाक गे हे, हाँ। जतका झन के चुंदी पाक गे हे, हाँ। तिकर मन के बिहाव नान नान में होय, पूछ ले। अच्छा। पहिली के बिहाव, हाँ। पर्रा म बिहाव नहीं, जोरंधा बिहाव होय। ओ खटिया में आछी टाइप से जोर गे रथे, तेला जोरंधा बिहाव कथे का वो? हैं? हैं? कोन बताइस गा? बोला। हाँ। ए, दाई हा। दाई बताइस? हाँ। अभी तोर पापा नहीं बताए तब तो ठीक हे। त जोरंधा बिहाव मतलब हाँ। बड़े भाई, हाँ। छोटे बहिनी, हाँ। बिहाव योग्य हे, हाँ हो। त ओकर बिहाव ला हाँ। दोनों झन के संघरा निपटा दे। अच्छा। ये हरे जोरंधा बिहाव। हाँ हो। अउ ननपन में बिहाव हो जाय। हाँ। लेकिन हमर डोकरा बबा मन ला कम, हाँ। हमर डोकरी दाई मन ला भारी फायदा। अच्छा। कइसे का? हाँ। तीन घांव पठौनी लाय जाय हमर बबा मन। हाँ। तीन घांव पठौनी लाय त हमर डोकरी दाई मन जाय। अच्छा। जाव नहीं जी, पहिली के सियान मन ला पूछ ले गा। हमर घर खुद डोकरी दाई कथे। हाँ। आज तक तोर डोकरा घर नहीं आऊं मैं, हाँ। हाँ हो। तीन घांव पठौनी लेगिस। हाँ। तब जाके धान लुवई ठसा परिस। अच्छा। वइसने हमरो घर वाला कथे। हाँ। कहाँ बड़बड़ही पा गेंव रे। अतक दुनिया में कोई नहीं मिलिस हे, चल, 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 ला पा गेंव कथे। अब खानदानी अंते काय करबो? हाँ। त मैं कथों। हाँ। माय डियर हालत बैंड जी। तोर देखे तो ओकर हालते बैंड हो गे हे, तेकर सेती हालत बैंड कहात हे। नहीं तोला हस्बैंड कथे ना वो। उसने कथे ना? हाँ। नहीं, ओला नहीं कहा। हाँ। माय डियर घर वाला जी, हाँ। मैं तोर घर में नहीं आऊँ जी। हाँ। ती मार बड़े जन मोहरी बजात, हाँ। कुदुम दफड़ा बजात, हाँ। 300 बरतिया धर के आए रहे, हाँ। तब मैं तुंहर घर गेंव कथों जा। अच्छा। अतना दमदारी से बोलथों मोर हाँ, घर वाला। मतलब तोला जबरदस्ती ओ बोरी में भर भुरा के, रस्सी में बांध बुंधा के, ओ दूल्हा गाड़ी में भरिस तब ते गे हस ना वो? उसे नहीं कहूँ गा। हाँ। मंगनी बरनी करके हाँ। ये चरचरहीन ला मइके ससुराल ले गे हस। हाँ। ते मोर गलती नोहे, तोर गलती हे। हाँ, अच्छा। हो। अब मोर दाई ददा झेलत रहिस, अब मोर घर वाला झेल कथन काय करबो? हाँ। है नहीं गा? हाँ। त चल हमर राजा भरथरी के बिहाव प्रसंग की ओर चलत हन। हाँ हो। भैया मन लिख के दे, आधा घंटा हमर शेष हे। हाँ। काबर काली मैया के मेकअप नहीं होहे कथे। हे। ओमा तो बिहनिया काहे तभो मेकअप नहीं होहे गुरुदेव। कहीं नहीं हो लागथे गा। उकर मन के जादा लागथे, हमर मन के थोड़ ना हे। हाँ। 5 मिनट में आ जाबो। हाँ, ये भेवेश कुमार साहू के तरफ से 20 रुपया सप्रेम भेंट करे। बोलो का कुटुंब परिवार की जय हो।